अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय एसएस फिल्म्स मोतिहारी। प्रेम से बोलो बाबा महेंद्र नाथ की। सावन में रोज पूजाला बाबा बसहावाला। सावन में रोज पूजाला बाबा बसहावाला। डीजे विकास रोज पूजाला सावन में रोज पूजाला बाबा बसहावाला। मिसरी मलाई कबो पियले ना घोर के भंगिया सुखावेल नबू बसह के डोल पे। मिसरी मलाई कबो पियले ना घोर के भंगिया सुखावेल नबू बसह के डोल पे। सबका सनी पर बाटे सवारी हरदम बसहावा रहेला तैयारी। हरदम बसहावा बाबा रहेला तैयारी। सब दिन रहेले ना सामने ना साई देहिया में मिर्गा के छाला बाबा बसहावाला। बाबा बसहावाला सावन में रोज पूजाला बाबा बसहावाला। सावन में रोज पूजाला बाबा बसहावाला। डीजे विकास सीतामढ़ी। बाबा बसहावाला सावन में रोज पूजाला बाबा बसहावाला। सागर सिंह भाई गावेल गाना लिख बिटुआ भजन भइल बा दीवाना। सागर सिंह भाई गावेल गाना लिख बिटुआ भजन भइल बा दीवाना। काका बड़ाई करी सोदबे सबद के ढाडेला जल जाके रोज देव घर में। ढाडेला जल जाके रोज देव घर में। देव संदीप भी भक्ति में आई गंगा में दिन रात नहाला बाबा बसहावाला। बाबा बसहावाला सावन में रोज पूजाला बाबा बसहावाला। सावन में रोज पूजाला बाबा बसहावाला। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।